अगर आप भी चाहते हैं कि लापालॉप म्यूजिक का हिट ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। पहिला दिन एगो दूगो नहीं सुनाए सखी, गलती भइल तीन का कही पहिला दिन। तो सैया में भूसल सारी के हमारा तीन का कही पहिला दिन। पिया में घूसल सारी के हमारा तीन का कही पहिला दिन। पहिला दिन पिया में घूसल प्रीति फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया। पहिला गलती फाटल बाबी हवती हमारा सारी, राजा जी मोर प्यार में जो बधैल तया का बारी। पहिला गलती फाटल बाबी हवती हमारा सारी, राजा जी मोर प्यार में जो बधैल तया का बारी। हम महंगा साड़ी आइल रहे कलकत्ता से कीन का कहीं पहिला दिन। महंगा साड़ी आइल रहे कलकत्ता से कीन का कहीं पहिला दिन। तो सैया में भूसल साड़ी के हमारा पीन का कहीं पहिला दिन। पिया में घूसल साड़ी के हमारा पीन का कहीं पहिला दिन। दूसरा गलती भइली राजी भइला के रेट में, ना कमे के नथिया टूटल चुमा चाटी ले तमे। ये सखी दूसरा गलती भइली राजी भइला के रेट में, ना कमे के नथिया टूटल चुमा चाटी ले तमे। ससुरा के चिन्हासी भइल चेहरा मलिन का कहीं पहिला दिन। ससुरा के चिन्हासी भइल चेहरा मलिन का कहीं पहिला दिन। तो सैया में भूसल साड़ी के हमारा पीन का कहीं पहिला दिन। पिया में घूसल साड़ी के हमारा पीन का कहीं पहिला दिन। पहिला दिन पिया में घूसल तीसरा का बताई बंद भइल जबलाई। पहिला मिलन दीनानाथ हो रहे फर्स्ट नाइट। तीसरा का बताई जब बंद भइल लाइट। पहिला मिलन दीनानाथ हो रहे फर्स्ट नाइट। न लगे कुछ रहे का हम बताई, राजा सुबास के सीन का कहीं पहिला दिन। अलगे कुछ रहे का हम बताई, राजा सुबास के सीन का कहीं पहिला दिन। तो सैया में भूसल साड़ी के हमारा पीन का कहीं पहिला दिन। पिया में घूसल साड़ी के हमारा पीन का कहीं पहिला दिन।